أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم. ألف زبرة يا زبرها يح أيح سين زبر سا أيح سا بابش بو أيح سبو. ألف زبرة يا زبرها يح أيح سين زبر سا أيح سا بابش بو أيح سبو. अली जबर लाम अल, फिर जज़म और शादा गट्ठे आ गए हैं. पहले ये जज़म वाले लफ्ज़ को छोड़ देंगे, अलिफ को लाम से मल लाएंगे. अली जबर लाम अल, लम जबर मीम लम अल्लम. अली जबर लाम अल, लम जबर मीम लम अल्लम. या जबर या, रा जबर रा या रा. हा उल्टा पेश मद हू या राहू. या जबर या, रा जबर रा या रा. हा उल्टा पेश मद हू या राहू. अली जबरा हा जबर हा आहा, दाल दो पेश दुन आहादुन. अली जबरा हा जबर हा आहा, दाल दो पेश दुन आहादुन. अयहसबु अल्लम यराहू अहादुन. आयत पर रुकेंगे तो पढ़ेंगे अयहसबु अल्लम यराहू अहद.